टपुल का, ठीक का, हस्, ओके। जिं मूल श्री महाविहारया विषयलय् चाहिँ भतिचा थःगु इन्ट्रेस्टया आधारय् न्हापा भतिभति चाहिँ ऐतिहासिक चाहिँ संकलन यानागु खः, स्टडी यानागु खः। तर आः वयाः चाहिँ ऐतिहासिक बाहेक वस्तुस्थिति, तथ्य, गु किसिमं चाहिँ तथ्य संकलन याये फइ धकाः प्रयास यानागु खः। आः थ्व मूल श्री महाविहारय् चाहिँ उलि अध्ययन यानातःगु चाहिँ खने मरु। गुलि नं अध्ययन यानातःगु दु, खालि पौराणिक धापू कथं जक थुखें उखें न्यना कना जक थ्व विषयलय्, मूल श्री महाविहारया विषयलय् चाहिँ प्रकाशन जुयाच्वंगु दु। तर वास्तविकय् चाहिँ व प्रकाशन मध्येलय् यक्व प्रकाशनय् छुं न छुं चाहिँ कमी या मिले मजू खण्ड खनाच्वंगु दु। अकिं चाहिँ आः जिं गु प्रस्तुत यायेत्यनागु खः, वास्तविक तथ्यया आधारय् छु जुयाच्वंगु दु ले, गबलय् छु जूगु खः, व तथ्य गनं पिकानागु खः, व तथ्य आःतक चाहिँ गनं नं प्रकाशित मजूनि। फर्स्ट टाइम कि आः गुलि नं जिं तथ्य बीत्यनागु खः, फर्स्ट टाइम वयेत्यंगु तथ्य खः। आः थ्व मूल श्री महाविहारया चाहिँ चित्र जुल। थुकी चाहिँ जवय् च्वंगुपट्टि फोटोग्राफय् निगू फोटोग्राफ बियागु दु। व निगू फोटोग्राफय् छगू चाहिँ पूर्व मोहडा, छगू चाहिँ पश्चिम मोहडा खः। उकी छाय् बियागु धाःसा व झ्याःया स्वरूप चाहिँ एक नासं छगू हे झ्याःया स्वरूप दु धकाः क्यनेगु लागि जक बियागु खः। अले झ्वाट्ट स्वयेसातके, आः जिं लिपा हानं बयान याये सत्ता थ्व फोटो न्ह्यःने वःगुलिं चाहिँ थ्व फोटोया विषयलय् छकूचा बयान याये धकाः। झ्वाट्ट स्वयेबलय् थ्व मूल श्री महाविहारय् दुहां वनेसातके एकदमै खुल्ला खने दु। छाय् खुल्ला खने दु धकाः धाःसा थन जम्मा दु निगः जक चैत्य दु। अब मेथाय् मेथाय् विहारय् चाहिँ भचा अप्वः चैत्य दइबलय् चाहिँ यक्व खुल्ला खने मरु। थन विहारय् चाहिँ जम्मा निगः जक चैत्य दु। अले मेगु चाहिँ थ्व यज्ञगाः, अन चाहिँ छत्रपाल, अन निगः मण्डल, छगः चाहिँ अष्टमण्डल दु खः। व चाहिँ तसकं बेस लेभलय् दुगु जुलिं उलि चाहिँ झ्वाट्ट खने मरु। थन खने दइ थ्व निगू चैत्य व निम्ह सिंह जक खने दइ खः। अकिं बाः चाहिँ खुल्ला रूपय् खने दु। आः जिगु ब्याकग्राउन्ड अनुसारं चाहिँ जियोलोजी ब्याकग्राउन्ड जूगु अनुसारं जिं थुकी छुं न छुं हानं तथ्य थुकी नं लिकानागु दु जुलिं थ्व भतिचा तथ्य बीगु लागि जिं प्रकाश यायेत्यनागु दु का। जस्तै कि आः गु थ्व चाहिँ, थ्व गुगल अर्थं कयागुपट्टि इमेज खः, थ्व काठमाडौं भ्यालीया इमेज खः। थ्व काठमाडौं भ्याली जिं न्हापा रिसर्च यानागु खः, यक्व हे रिसर्च यानागु, 6-7 वर्ष रिसर्च यानागु खः। व आधारय् नं थुकी भतिचा चाहिँ इन्फर्मेसन बीत जिं कुतः यानागु का। आः झन्डै थ्व चाहिँ थ्व झीगु काठमाडौं धकाः धइगुपट्टि माउन्टेन एरिया, पहाडी एरिया लाः व। अले गु पहाड बने जुइगु क्रमय् कन्टिनेन्ट ड्रिफ्टिङ धाइका निगू कन्टिनेन्ट ल्वाना बने जूगुलिं चाहिँ व हे पहाडय् बिचय् बिचय् उपत्यकात बने जूगु दु। व उपत्यका बने जूगु मध्ये दकलय् तःधंगु उपत्यका कश्मीर उपत्यका खः। अन झीगु काठमाडौं उपत्यका सेकेन्डय् लाः वः का। दकलय् तःधंगु मध्येलय् चाहिँ सेकेन्डय् लाः वः। अनं वनाः झीगु चाहिँ थन हे झीगु व धुलिखेलया बनेपा, बनेपा नं भ्याली खः। अनं वनाः उखे पाँचखाल, थुपिं चिचिधंगु चाहिँ भ्यालीत डेभलप जूगु दु। थ्व भ्याली मध्ये दकलय् तःधंगु भ्याली धकाः धइगु कश्मीर व काठमाडौं भ्याली खः, डेभलप भ्याली नं थुपिं हे खः। थ्व गबलय् डेभलप जूगु ले धकाः धायेबलय् झन्डै 34 लाख वर्ष न्ह्यः थ्व शिवपुरीया भाग चाहिँ थाहां वःगु का। थ्व थाहां वःबलय् थन चाहिँ विष्णुमती, बागमती, धोबीखोला, मनोहरा, प्यंगू खुसि थन बगय् जुल, थुपिं नागय् जुयाः वनीगु जुल। अले 18 लाख वर्ष न्ह्यः थ्व चन्द्रागिरी एरिया खला, थ्व फुक्क हे चाहिँ पहाड थाहां वइच्वंगु खः। तर थ्व पहाड थाहां वयेगु अनुपातय् थनया पहाड अप्वः थाहां वःबलय् थनं बगय् जुइगुपट्टि खुसि थुकिं रोके जूबलय् काठमाडौं दुने चाहिँ थनं हानं चाहिँ छु जुल, नक्खु, कोडकु, थनं हानं व गोदावरी, थनं हानं वःबलय् चाहिँ थुकें वःगु नं थुने जुल, उखें वःगु नं थुने जुल। अले 18 लाख वर्षंनिसें चाहिँ बिस्तारं चाहिँ थ्व पुखू बने जुइ सुरु जुल। अले 10 लाख वर्ष न्ह्यःनिसें चाहिँ थ्व इन्टायर थ्व एरिया चाहिँ पुखू जुल। 10 लाख वर्ष न्ह्यःनिसें, नि, 10 लाख वर्ष न्ह्यःनिसें इन्टायरली पुखू जुइ सुरु जुल। अले थुकी मध्ये चाहिँ 10,000 वर्ष न्ह्यः तक थनया गु सेडिमेन्ट खने दु खः, व सेडिमेन्टया चाहिँ एज स्वयेबलय् चाहिँ 10,000 वर्ष न्ह्यः तक थन पुखू जू चाहिँ सी दु। अले 10,000 वर्ष लिपा तिनि पुखूया चाहिँ लः पिने पिहां वने धुंकाः अले थन बस्ती बसे जूगु खः। अले थ्व काठमाडौं उपत्यका झीसं स्वयेबलय् आः झीसं धाइ मञ्जुश्री, महाचीनं, पञ्चश्रेष्ठ माउन्टेनं चाहिँ महाचीनं बिज्यानाः थन छचाःखेरं चाःहुलाः अनं चाहिँ थ्व न्हुछे कापु चोभारय् डाँडा काटय् याः, अनं सूर्यघाटय्, अनं गोकर्णय् काटय् यानाः चाहिँ लः पित छ्वःगु धकाः धयागु दु। आः थ्व डाँडा चाःहिलेबलय् गय् गुलि टाइम लगे जुल धकाः हिसाब यायेबलय् जिं नापं यानागु अनुसारं चाहिँ थ्व डाँडा, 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 डाँडा वनेबलय् 111 किलोमिटर दु का। व म्यापसं चाहिँ आःतक ब्यूगु मखंनि का। थ्व चाःहिलेबलय् चाहिँ 111 किलोमिटर दु। अले थन सालाखाला चाहिँ थ्व चाहिँ थुकिं स्वयेबलय् चाहिँ 25 किलोमिटर, थुकिं चाहिँ 30 किलोमिटर लम्बाइ दु। अले झीगु चाहिँ शहरी एरिया बिचय् चाहिँ गन चाहिँ थ्व चा फि जम्मा जूगु थाय् खः, व 400 स्क्वायर किलोमिटर दु, बाकी चाहिँ 247 किलोमिटर चाहिँ थ्व पहाडी क्षेत्र दु। अकिं काठमाडौँया झी नेपाल मण्डलया चाहिँ क्षेत्रफल धायेमाल धाःसा 647 स्क्वायर किलोमिटर का। थ्व जिं नापं यानागु पट्टि चिज जुल का। थ्व दु जुल। अले बस्ती विकासय् आः झीगु चाहिँ 10,000 वर्ष लिपांनिसें चाहिँ तिनि थ्व काठमाडौं उपत्यकाय् लः पिहां वंगु जुलिं थन बस्ती बिस्तारं सुरु जूगु खः। अले बस्ती सुरु जुइ धुंकाः 2600 वर्ष न्ह्यः कपिलवस्तु व भारतवर्षया विभिन्न राज्यं चाहिँ मनूत दुहां वल। दोस्रो शताब्दीपाखे चाहिँ पिंगला विहार धकाः थ्व चाबहिलय् पिंगला रानीं दय्कूगु चाहिँ चाबहिलय् पिम्बाहाल बने जुल। अले दोस्रो शताब्दी बने जुल, आठौं शताब्दी ला व चाहिँ ध्वस्त यात। व ध्वस्त, आठौं शताब्दी पिंगला विहार ध्वस्त जुल। तर अनयापिं विहारीवासीत गन वन ले धकाः धायेबलय् इपिं चाहिँ यल, ख्वप, काठमाडौं स्वथासं नं वंगु दु। तर व पिम्बालय् च्वंपिं चाहिँ गुरु वज्राचार्यत पिम्बाल त त्वःते माल, तर पिम्बा त्वःताः पिम्बाया क्षेत्र, पशुपति क्षेत्रय् इपिं चाहिँ झन्डै झन्डै 300 वर्ष इपिं चाहिँ पिम्बा त्वःताः, पिम्बा ला भग्नावशेष जुल। पिम्बा त्वःताः पशुपति क्षेत्रय् इपिं च्वन का। पशुपति क्षेत्रय् च्वनाः नं 12औं शताब्दी शंकराचार्यया शिष्यत वयाः अन शास्त्रार्थं बुकाः अन वज्राचार्यत पित हयाः, पित हःबलय् इपिं चाहिँ वयाः मुबालय् दय्काः च्वं वः। मुबा दय्काः च्वं वःबलय् चाहिँ झन्डै झन्डै 12औं शताब्दी तिनि इपिं मुबालय् च्वं वःगु खने दु का। अकिं मुबालय् च्वं वःगुलिं वस्तुस्थितिलय् नं चाहिँ थन पब्लिकेसनय् गयो कन्ट्रोभर्सी खने दु धकाः धाःसा, थ्व मुबा धकाः धयागु पहिला नं दय्का तये धुंकूगु। अनं चाहिँ पिम्बालं वःपिं चाहिँ लिपा च्वं वःगु धकाः धयागु चाहिँ धारणा यानातःगु दु, तर वास्तवय् व धारणा मखु का। आः थुकी गुलि नं धारणा चाहिँ पहिला पब्लिकेसनय् वइच्वंगु खः, व फुक्क काटे यायेमाःगु अवस्थाय् वइ। आः झन्डै विक्रम सम्वत 662, झी इन्द्रचोकयात चाहिँ सेन्टर दय्काः 5000 वटा छेँ दय्कूगु जुल। अनं चाहिँ इपिं एक्सटेन्सन याना वना, 4000 दय्कल, थप यायां वन। तर 12औं शताब्दी जक मुबा चाहिँ दय्काः च्वं वःगु चाहिँ खने दु का। आः थुकी मध्ये थ्व चाहिँ उलि धेचुनि मखु, थ्व फुक्क वने धुंकूगु चिज जुल। स्लाइड यानादिसँ ला। पहिलो स्लाइड। स्लाइड वये मवः। मुछ्या महाविहारया परिचयलय् जिं बुद्धया अथे ब्यु स्लाइड डाउन जुल। ए, ठिक। आः थुकी मध्ये सत्य तथ्यया आधारय् चाहिँ जिं स्वयेबलय् छु जुल धकाः धाःसा, क्वय् चाहिँ खने मन्त का हला। कुन्दुलजी, छकः भचा फास्ट याना बिज्याये ला कि? ज्यू सर, ज्यू। आः थुकी चाहिँ मेन थ्व चाहिँ गुलि इन्फर्मेसन वःगु खः, शिलालेखया आधारय् खः। न्हापा न्यनाकना च्वनीपिन्सं चाहिँ च्वइबलय् मखुथें मखुथें च्वयाहःगु नं खना। अकिं चाहिँ नेपाल सम्बत 764 चाहिँ थ्व मूर विहार धकाः खनेदत, मूर विहार धकाः च्वयातःगु। अन नेपाल सम्बत 861 वःबलय् मूल विहार धकाः वल। मूर व मूल भचा चाहिँ थ्व अथे इन्टरचेन्ज जू खनी का। अन नेपाल सम्बत 901 ला छगू हे शिलालेखय् गनं मूर विहार, गनं मूल विहार, छगू हे शिलालेखय् जूगु दु। अन नेपाल सम्बत 952 या शिलालेख जो आगमय् दुपति शिलालेख खः, उकी वयाः मूल महाविहार धकाः वल का। त विहारं महाविहारय् सुरु जुल का। तर नेपाल सम्बत 1004 य् थ्यंबलय् मूल श्री महाविहार धकाः जुल का। धइबलय् मतलब थ्व मूर विहारं मूल महाविहार, अन मूल श्री महाविहार धकाः थुगु चेन्ज जुया वःगु खः। 380 वर्ष न्ह्यःनिसें कयाः आःतकया भित्रय् चाहिँ मूल श्री महाविहार धकाः चेन्ज जूगु दु। तर थ्व श्री धकाः धइगु गनं थपय् जुल धकाः धायेफु अवस्था मरु का। अथे थ्व बाया नांलय् चाहिँ श्री धकाः धइगु छगू मूल श्री महाविहारय्, छगू चाहिँ सुरत श्री महाविहार तःछिबालय् जक दु का, मेथाय् मरु हिं थ्व। आः उकी मध्ये चाहिँ अन झीगु चाहिँ बालय् चाहिँ दकलय् बांलाःगु पक्ष स्वयेगु खःसा कुमारी प्रथा खः। गु कुमारी प्रथा झी न्यने दुगु कथं स्वयेबलय् मू बाः च्वंवःबलय् हे कुमारी प्रथा दु धकाः धइगु खँ दु। तर अन मू बाःया चाहिँ डाटाबेसय् चाहिँ लेखाकां स्वयेबलय् चाहिँ झन्डै 100 वर्ष न्ह्यःया जक डाटा दु। 100 वर्ष उयां न्ह्यः गन कुमारी गन ले, मू बालय् कुमारी दु ला कि मरु ले धकाः धायेबलय् छुं नं डाटा मरु। तर लिटरेचरया आधारय् 17औं शताब्दी कुमारी दु, अले लाय्कू कुमारी चाहिँ अकाल मृत्यु जूबलय्, अन कुमारी खालि जूबलय् मू बाःयाम्ह कुमारी यंकाः लाय्कूलय् कुमारी तःगु धकाः धइगु छगू लिटरेचर खने दु। आः थ्व डाटा अनुसारं चाहिँ 1 नम्बरय् गु छत्र रत्नेश्वरी धाःम्हस्यां चाहिँ कुमारी जूगु खः, व झन्डै 100 वर्ष न्ह्यःयागु खः। अन दकलय् लास्टय् चाहिँ शिशुमती द्यः धकाः धइम्ह गुम्ह कुमारी जूगु खः, व 52 वर्ष न्ह्यः हे कुमारी प्रथा मदये धुंकल का। व शिशुमती द्यः अन कुमारीं क्वहां वःसांनिसें वयां लिपा चाहिँ मेम्ह कुमारी बने जुइगु अवस्था मन्त। आः बालय् चाहिँ अवस्था, बालय् दुने भचा अलिक भतिचा जीर्णोद्धार यायेमाःगु अवस्था एकदमै क्रिटिकल कन्डिसनय् थ्यने धुंकल। आः थ्व अनुसारं चाहिँ बालय् दुने छु छु दु धकाः धइगु थुकी चाहिँ दुहां वने मखुत। आः दकलय् तःधंगु इन्ट्रेस्टिङ पार्ट चाहिँ थ्व दु, तर थुकित जिं चाहिँ एनालाइसिस यायेमाल धाःसा जितः मेगु छगू 10 मिनेटया मेगु छगू प्रेजेन्टेसन माली का। थ्व गनं नं चाहिँ थ्व ध्वं चाहिँ तोरणय् चाहिँ थ्व ध्वं खने मरु का। तर थन ध्वं दु धकाः धइगु मतलब चाहिँ चाबहिली चाहिँ थ्व जम्बुराज धकाः धइगु जम्बुकुण्ड, जम्बुराज धकाः दुगु पति खः। थ्व चाबहिलीया, अले थुया पोथी साँखुलय् च्वंगु थिमु स्टोरी नाप रिलेटेड जुया वयाः मू बालय् नं तोरणय् चाहिँ थन ध्वं दुगु चाहिँ थन क्यनातःगु दु। आःतक सुनानं थुकिया विषयलय् चाहिँ च्वःगु मरुनि, तर जिगु आक्षेप चाहिँ थ्व वइगु दु का नि। आः थुकिया विषयलय् चाहिँ जूसां नं आः गु जिं मू बालय् चाहिँ फोटो गु मेन तःमातं खः, व तःमातं क्यना एकदम जीर्ण अवस्थाय्। आः थ्व जीर्णोद्धार यायेगु लागि क्षमा पुजा याये धुन, जीर्णोद्धार याकनं हे जुइगु दु। थन दकलय् तःधंगु समस्या निष्कर्ष सिकें नं चाहिँ जिं रिकमेन्डेसनया रूपय् छु बी ले धकाः धाःसा वज्राचार्यत थन जक मखु, मेमेगु विहारय् नं चाहिँ विस्थापित जुजुं दु। कारण चाहिँ छगू व्यापारीकरण जुल, छगू चाहिँ अव्यवस्थित जुल, बांलाःगु थासय् वनेमाल। आः थ्व जीर्णोद्धार यायेत एक त विहार जीर्णोद्धार यायेमाल, दोस्रो जीर्णोद्धार यायेमाल, साथसाथै चाहिँ अन बुद्ध धर्मया चाहिँ जगेर्ना यायेगु लागि छुं न छुं चाहिँ व्यवस्था याये माःगु हे दु। अले थुकी विहारया चाहिँ सत्य तथ्य झीसं चाहिँ खोज तलास याये माः हे माः। थुलि जक धयाः जिं सिधय्का छ्वये। हस्, यक्व यक्व भवतु सर। कमल जुत। वसपोलं एकदमै थ्व